अवाज चुक्का दे न? ओह् लीडर कुत्थै गे न जिं'दी अवाज जेह्ड़े जनता इ'नें चुनियै उ'नें अग्गें भेजेआ कि भाई तुस साढ़ी अवाज चुक्को, तुस इ'नेंगी कस्सो, तुस इ'नेंगी पकड़ो कि भाई तुस प्राइवेट क्लिनिक बिच जाइयै ते अराम कन्नै बैठी सकदे ओ, अस्पतालें बिच कम्म करने बेल्लै तुसेंगी परेशानी होई जंदी, अल्ट्रासाउंड तुस बाह्र लिखी सकदे ओ, जेह्ड़ी तुं'दे अंदर आह्ली ऐ उ'नेंगी साफ निं लभदी, ऐक्सरा जेह्ड़ा अंदर आह्ला ओह् धुंधला लभदा, बाह्र आह्ला जेह्ड़ा ओह् क्लियर लभदा। केह् आखना चाह्गे उ'नेंगी? में पिछले दिनें मंत्री साहब जिसलै इत्थै पूर्व मंत्री होर वैक्सीन लोआन आए दे, में उ'नेंगी बी क्वेश्चन कीता कि सर, इत्थै डाक्टर रातीं नेईं रौंह्दे न। उ'नें बी बड़ा मजाकिया तरीके कन्नै उसी गल्ल दी टालने दी कोशिश कीती और ओह्दे बाद बी उस स्थिति पर उ'नें दोबारा कदें ना ते कुतै पता कीता होना, ना होर ओह्दे पर बोले होने। लेकिन बड़े अफसोस दी गल्ल ऐ कि शायद इं'दी लोकें दी गै ढिल्ल ऐ जेह्ड़ी अज्ज एह्दी व्यथा अखनूर हॉस्पिटल दी दिन ब दिन बदतर। इक सब डिस्ट्रिक्ट अस्पताल ते धक्के कन्नै चलै, किन्नी अस अपने एडमिनिस्ट्रेशन दी नलायकी आखचै, अपने इद्धर दे जेह्ड़े अफसर, अस चौधरी लाल सिंह जी दा नांऽ लैचै, अस अपने पूर्व मंत्री श्याम लाल जी दा नांऽ लैचै, इक दैह्शत होंदी ही अखनूर अस्पताल दे कर्मचारियें बिच कि हां भाई, असें कम्म करी देना ते ओह् करियै देना। साहब कन्नै इक रिक्वेस्ट ऐ कि थोह्ड़ा अखनूर सब डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल पर थोह्ड़ा ध्यान दित्ता जाए, अदरवाइज इसी बंद कीता जाए, क्योंकि एह् गरीब दी हैल्प इत्थै बिल्कुल निं होआ दी ऐ, गरीब इत्थै लटोआ दा। जी, मतलब कि अखनूर हॉस्पिटल ब्यूरोक्रेसी दी बजह कन्नै मिगी लगदा अखनूर हॉस्पिटल दा कोई माई बाप रेहा ही निं ऐ। इत्थूं दे जेह्ड़े लीडर न, ओह् छड़े लीडरी करदे न, हॉस्पिटल निं ऐ। हॉस्पिटल दा नाम ऐ अखनूर सब डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल। में आखना एह् सब डिस्ट्रिक्ट वर्ड कड्ढी ओड़ना चाहिदा, एह्दा नाम रक्खना चाहिदा अखनूर रेफरल हॉस्पिटल जां अखनूर रेफरल हॉस्पिटल। जेह्ड़ा पेशेंट ऐ, ओह् मजबूरी कन्नै जेह्ड़ा बाह्र जाइयै 700-700, 800-800 रपेऽ देइयै अल्ट्रासाउंड करवांदा ऐ। ते क्या एह्दे उप्पर केह् नां, जेह्ड़े बी इत्थै हैड बैठे दे न, क्या उं'दा एह्दे च ब्लड बैंक जेह्ड़ा असें इत्थै अखनूर च दित्ता जा? ते उ'नें बड़े जोर शोर कन्नै उ'नें मीडिया दे अग्गें बी बड़ा गाया भई ठीक ऐ, एह् आने आह्ले दिनें दे बिच इत्थै जेह्ड़ा ब्लड बैंक जो है इत्थै, ओह् बिल्कुल बी परहेज निं करगा। एह् गल्ल आखदे कि ओह् इत्थै आनियै सेवा घट्ट करा दे न ते अपनी मश्हूरी, एडवरटाइजमेंट करन ज़्यादा आंदे न, क्योंकि बाह्र उं'दे टाइम फिक्स न, 2, 2:30, 3 बजे दे बाद कुसै ने नीलकंठ, कुसै ने त्रिकुटा ते कुसै ने किसे दूई क्लिनिक जाइयै लब्भी जाना तुसें। सवेरै बी टेस्ट सारें दी पता कि बाह्र कोह्दी कमीशन कुत्थै फिक्स होंदी ऐ, कि'यां कम्म करदे, लेकिन पैह्ली बारी अस ऐसा हालात दिक्खा दे आं कि बाह्र दे लोक अंदर आनियै, अखनूर हॉस्पिटल दे अंदर आनियै सैंपल कलैक्ट करियै लेइयै जा दे न और ओह्दियां कमीशनां। बड़े अफसोस कन्नै एह् गल्ल आखनी पवा दी, हून एह् हॉस्पिटल निं, इक खाल्ली रैफर केंद्र बनियै रेही गेदा ऐ। पेशेंट इत्थै पुजदा बाद च ऐ ते उसी रैफर करने दी फार्मेलिटी जेह्ड़ी पैह्लें शुरू होई जंदी ऐ और खास करियै 4 बजे दे बाद ते इत्थै जम्मू परिवर्तन दिक्खने आह्ले सारे दर्शकें दा मता मता स्वागत ऐ ते में तुं'दा अपना भ्राऽ प्रीत शिव विरागी। पिच्छें तस्वीरां दिक्खियै तुसें इन्ना ते पता लग्गी गेआ होग कि अस इसलै अखनूर दे सब डिस्ट्रिक्ट अस्पताल च खड़ोते दे आं, जेह्दी मश्हूरियां आए दिन अस तुसें दसदे रौह्ने आं अपने खबरें दे माध्यम कन्नै। ते अज्ज इस अस्पताल दी लाचारी आखचै, बेबसी आखचै जां मौजूदा हालात आखचै, इ'नें सारें गी लेइयै साढ़े बिच अज्ज अखनूर दे जाने माने चेह्रे मौजूद न, जेह्दे बिच सब तों पैह्ले साढ़े कन्नै रघुवीर सिंह होर न, ओह्दे बाद अतुल सुदन जी न, पत्रकार न, आरटीआई एक्टिविस्ट न, ते साढ़े बिच समाज सेवी रितेश गुप्ता जी, जि'नें तुस सारे भली भांति जानदे ओ। अज्ज अस दिशा ते दशा दोनें पर गल्ल करगे। अतुल जी, इक जमाना हा जिसलै अखनूर दे अस्पताल दी इक रौनक होंदी ही, दरोड़ दे लोक मरीज औंदे हे, मगर अज्ज दी व्याख्या, अगर इस अस्पताल दी व्याख्या कीती जा ते उसी किस चीज़ दे कन्नै दिक्खी सकदे आं अस? दिक्खो शिव जी, तुसें बिल्कुल स्हेई आखेआ कि इक टाइम ऐसा हा कि जिसलै एह् पूरी चौकी चौरा सब डिवीज़न, खोड़ सब डिवीज़न ते अखनूर सब डिवीज़न दा हर इक पेशेंट, जिसलै बी उसी कोई तंगी होंदी, सब तों पैह्लें अखनूर हॉस्पिटल दौड़दे आंदे हे। लेकिन बड़े अफसोस कन्नै एह् गल्ल आखनी पवा दी, हून एह् हॉस्पिटल निं, इक खाल्ली रैफर केंद्र बनियै रेही गेदा ऐ। पेशेंट इत्थै पुजदा बाद च ऐ ते उसी रैफर करने दी फार्मेलिटी जेह्ड़ी पैह्लें शुरू होई जंदी ऐ और खास करियै 4 बजे दे बाद ते इत्थै कुसै ने लब्भना निं ऐ। हां, क्वार्टर जरूर इत्थै डाक्टरें आस्तै बने दे न और दो दो डाक्टर बी हैन स्पैशलिस्ट इत्थै, लेकिन रातीं रौह्ने दा इत्थै कोई बी जेह्ड़ा कश्ट नेईं करना चांह्दा। और हालत दी तुस गल्ल करा दे ओ, व्यथा दी गल्ल करा दे ओ अखनूर हॉस्पिटल दी, ते जेह्ड़ा मर्जी मुद्दा तुस छेड़गे ओ ना, इन्नी खस्ता हालत असें कदें बी इस हॉस्पिटल दी नेईं दिक्खी जिन्नी एल्लै होआ दी ऐ। अल्ट्रासाउंड दी गल्ल करो, एह् उ'ऐ हॉस्पिटल ऐ जित्थै इक इक दिन च 100-100 अल्ट्रासाउंड होंदा रेहा, लेकिन अज्ज लोक आपे जेह्ड़े दिक्खा दे न, ओह् भली भांति जानदे होने कि इत्थै किन्ने अल्ट्रासाउंड रोज दे होंदे न जां किन्ने नेईं होंदे न। ते में इ'यै गल्ल आखगा कि आखदे चादर पुट्टो ते अपना ढिड्ड नंगा, ते जिन्ने जेह्ड़े मर्जी तुस पोर्शन उप्पर, जेह्ड़े मर्जी कंपोनेंट उप्पर हॉस्पिटल दे उप्पर तुस गल्ल करने दी कोशिश करगे ओ, हर कंपोनेंट जेह्ड़ा ओह् खराब होए दा पेदा, और में कुतै ना कुतै में समझना कि इसी दुरुस्त करने दी जरूरत ऐ। अतुल जी, जित्थै तक गल्ल कीती खराबी दी, पिछले लगभग 23 तरीक दा जित्थै तक पता लग्गा कि अल्ट्रासाउंड मशीन जेह्ड़ी खराब ही, फिर इक सिर्फ इक पार्ट दी जेह्ड़ी कमी ही, उस पार्ट गी अज्ज जि'यां अस अज्ज गे आं ते साढ़ी गल्ल होई, उ'नें आखेआ कि हां भाई, अस धक्का देआ दे आं। इक सब डिस्ट्रिक्ट अस्पताल ते धक्के कन्नै चलै, किन्नी अस अपने एडमिनिस्ट्रेशन दी नलायकी आखचै, अपने इद्धर दे जेह्ड़े अफसर न उं'दी नलायकी। दिक्खो, में केह् व्यथा सनानी तुसें, ते आपे सनाई ओड़ेआ, उ'नें व्यथा आपे सनाई ओड़ी कि धक्के कन्नै चला दा ऐ। एह् अल्ट्रासाउंड मशीन गै निं, पूरा हास्पिटल गै तुस समझी लैओ कि धक्के कन्नै गै चला दा ऐ। इत्थै डाक्टर, में बिल्कुल बी परहेज निं करगा एह् गल्ल आखदे कि ओह् इत्थै आनियै सेवा घट्ट करा दे न ते अपनी मश्हूरी, एडवरटाइजमेंट करन ज़्यादा आंदे न, क्योंकि बाह्र उं'दे टाइम फिक्स न, 2, 2:30, 3 बजे दे बाद कुसै ने नीलकंठ, कुसै ने त्रिकुटा ते कुसै ने किसै दूई क्लिनिक जाइयै लब्भी जाना। तुसें सवेरै बी तुस दिखगे ओ, 10:45 दे आस्सै पास्सै गै आंदे न, पैह्लें कुसै ने निं पुज्जना, 10 बजे टाइम ऐ इं'दा। इ'नें उस्सै टाइम दे आना। और तुस पुच्छगे ओ कि कुसै ने आखना ट्रैफिक हा, कुसै ने आखना में पार्किंग बिच हा, लेकिन तुसें हर डाक्टर, इक दो दी छड्डियै, हर डाक्टर तुसें अखनूर दी कुसै ना कुसै प्राइवेट क्लिनिक बिच बैठे दा लब्भग, सवेरै बी और शामीं बी। बार बार असें बीएमओ अखनूर अग्गें, तुसें बी बड़ी खबरां लाइयां, असें बी बड़ी बारी एह् आखने दी कोशश कीती कि आखिर केह् वजह ऐ, अगर लक्ख लक्ख, डेढ़ डेढ़ लक्ख सैलरी लैंदे, क्यों रातीं इत्थै कोई डाक्टर निं रुकदा? लेकिन ना गै बीएमओ साह्ब च इन्नी हिम्मत कि उ'नें आखी सकन, और ना ओह् डाक्टर इं'दी मनदे। टैस्टें दी गल्ल कीती तुसें, टैस्टें च बी उ'ऐ हाल ऐ। अल्ट्रासाउंड दी गल्ल कीती, और अल्ट्रासाउंड दा ते तुसें आपे बेहतर पता ऐ कि इक निक्के हारे पुर्जे आस्तै किन्ने दिन तक इत्थै बंद रेहा पेदा। आखिर केह् वजह ऐ? एड्डा बड्डा सब डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल ऐ, जेह्दे उप्पर लगभग 3, 3.5 लक्ख आबादी डिपैंडेंट ऐ, क्या इक्कै अल्ट्रासाउंड मशीन उप्पर बैठी रौह्ग? अज्ज जीएमसी दे अंदर पब्लिक प्राइवेट मोड उप्पर मशीनां इंस्टाल कीती दियां न, मरीज दी बाह्र जाने दी जरूरत निं पौंदी, चार पैसे फालतू खर्चे, उसी अंदर गै टैस्ट दी फैसिलिटी अवेलेबल ऐ ना। आखिर इत्थै ऐसी केह् प्रॉब्लम ऐ कि इक पुर्जा खराब होने वास्तै होई जा ते 10-10, 15-15 दिन अल्ट्रासाउंड गै निं होंदे। और जिसलै चलदी बी ऐ, उसलै बी तुस कुसै गी भेजो, अल्ट्रासाउंड दी डेट पान, 2-2, 3-3 म्हीने दी डेट पांदे। जिसी पत्थरी पीड़ अज्ज उट्ठी दी होग, ओह् 3 म्हीने बाद आग इं'दे कोल अल्ट्रासाउंड करान। बड़ी शर्म दी गल्ल ऐ। कुतै ना कुतै एह्दे पर प्रशासन ने सोचना चाहिदा। और हर कंपोनेंट, में इक बार दोबारा आखा दा, जेह्ड़ा हॉस्पिटल दा खराब होए दा पेदा, टैस्ट बाह्रों होआ दे, अल्ट्रासाउंड बाह्रों होआ दा, इत्थै तक कि पिछले दिनें असें बीएमओ साह्ब गी पुच्छेआ, इक ड्रिप तक बाह्रों खरीदना पवा दी ग्लूकोज चढ़ाने आस्तै। कुतै ना कुतै इसी सोचने दी जरूरत ते है गै ना। जी, रघुवीर सिंह जी, केह् आखगे ओ कि हून इक बिल्कुल लोक अस्पताल कोलू दूर जा दे न, प्राइवेट आह्ली साइड द्रोड़ा दे न, द्रोड़ा दे कैह्ली न? क्योंकि पछता दे लोक, अगर अच्छा अखनूर अस्पताल बिच जागे, फीस भाएं नेईं लग्गग, मगर उं'दी हालत उस ऐसी होई जानी, अल्ट्रासाउंड करान बाह्र भेजी ओड़ना, एक्सरे बाह्र, टैस्ट बाह्र। जि'यां अतुल होरें सनाया कि जेह्ड़े हून अंदर पुज्जी गेदे कि भाई टैस्ट तुस साढ़े कोलू कराओ, प्राइवेट आह्ले अंदर पुज्जी गेदे। केह् आखगे, कैसी व्याख्या होई चुकी दी ऐ अखनूर अस्पताल दी? इक टाइम हा, अस चौधरी लाल सिंह जी दा नांऽ लैचै, अस अपने पूर्व मंत्री शाम लाल जी दा नांऽ लैचै, इक दैह्शत होंदी ही अखनूर अस्पताल दे कर्मचारियें बिच कि हां भाई असें कम्म करियै देना ते ओह् करियै दिंदे हे। केह् आखना चांह्दे? दिक्खो वैरागी जी, बिल्कुल स्हेई आखेआ तुसें। कुछ चीज़ां जेह्ड़ियां न ओह् नेता दे उप्पर बी डिपैंड होंदियां न, और साढ़े नेता ते कुछ बी निं करी पाए इत्थै हैन। और अज्ज इक चीज़ तुसें में सनां, बड़े चिर पैह्लें, 2008 कोला बी पैह्लें असें इक इत्थै डिमांड रक्खेआ सी ते ब्लड बैंक, केह् नां, अपने ब्लड डोनेशन कैंप लाया इत्थै। उस बेल्लै चौधरी लाल सिंह होर इत्थै आए हे, उ'नेंगी असें इनवाइट कीता हा चीफ गेस्ट दे तौर उप्पर। और उ'नेंगी असें बोलेआ हा कि असें होर कुछ निं चाहिदा अखनूर दे बिच, सिर्फ इक ब्लड बैंक जेह्ड़ा असें इत्थै अखनूर च दित्ता जा। ते उ'नें बड़े जोर शोर कन्नै उ'नें मीडिया दे अग्गें बी बड़ा गाया, भई ठीक ऐ, एह् आने आह्ले दिनें दे बिच इत्थै जेह्ड़ा ब्लड बैंक जो है इत्थै, ओह् खोह्लेआ जाग। लेकिन तुस दिक्खा करदे ओ, अज्ज तक बी जेह्ड़ा ओह् ब्लड जेह्ड़ा बैंक ऐ जेह्ड़ा, ओह् अज्ज तक बी इत्थै नेईं आया ऐ। जेह्ड़ी बहुत बड्डी कमी ऐ साढ़े इक सब डिस्ट्रिक्ट, बड़ी दूर दूर लोक आंदे न। जी, बिल्कुल स्हेई ऐ। और हमेशा जे तुसें पता गै, अगर कोई एक्सीडेंट, रोड एक्सीडेंट केस होंदे न और इत्थै आंदे न, एमरजेंसी जिसलै बी इत्थै आंदा कोई, उसी अगर ब्लड दी लोड़ ऐ ते इं'दे कोल ओह् व्यवस्था गै निं ऐ। ओह् पेशेंट जेह्ड़ा ऐ, उसी मजबूरी कन्नै, चाहे में बी एह् मन्नी सकना कि इं'दी बी मजबूरी ऐ कि ओह् पेशेंट दी जेह्ड़ा ऐ, उस्सै बेल्लै रैफर करी दिंदे न जम्मू। और मैक्सिमम जेह्ड़ा कोई बी आंदा ऐ, उसी रैफर जम्मू गै करदे न। नंबर 1। नंबर 2, इक चीज़ होर में तुसेंगी दस्सां, इक इत्थै हॉस्पिटल दा निर्माण होन लगा हा, ते ओह् मेरे ख्याल हून 2011 के 12 दे बिच शुरुआत होई ही उसदी। सुंगल मोड़ जेह्ड़ा ऐ ज्यौड़ियां रोड दे उप्पर, उत्थै इक केह् नां हॉस्पिटल जेह्ड़ा निर्माण जेह्ड़ा होना शुरू होआ हा, और ओह् अज्ज तक जेह्ड़ा ऐ ओह् एक्टिवेट निं होई पाया। हून एह्दे बिच अस कुसी अस दोश देचै, कु'न लोक एह्दे च इन्वाल्व न? अगर ओह्दा उस बेल्लै कम्म शुरू होआ हा ते जिन्ना बी ओह्दे उप्पर खर्चा हा, जो बी हा, ओह् पूरा सरकार ने जेह्ड़ा ओह् मुहैया करवाए दा ऐ, लेकिन ओह्दी केह् कमी रेही ऐ जेह्ड़ी अज्ज तक जेह्ड़ा ऐ ओह् हॉस्पिटल जेह्ड़ा ऐ ओह् नेईं खोह्ल्ली जा सकेआ ऐ? दूसरा, इत्थूं दी जेह्ड़ी तुस गल्ल करा दे ओ एक्सरे मशीन दी जां केह् नां टैस्ट दी, कोई बी टैस्ट ऐ, छोटे तो छोटा टैस्ट बी ऐ, और 80%, 85% जेह्ड़े टैस्ट न ओह् बाह्र होआ करदे न। इक अल्ट्रासाउंड बास्तै गै उत्थै बी जेह्ड़े प्राइवेट जेह्ड़े क्लिनिक न दो, उत्थै जेह्ड़ा ऐ, उत्थै 700, 600, 700 रपेआ उत्थै जेह्ड़ा ऐ, ओह् टैस्ट दा लैंदे न, एह्दा, अपने अल्ट्रासाउंड दा। लेकिन इत्थै जेह्ड़ी पिच्छे बी, हून पैह्लें बी गल्ल इक मेरे साथी करा करदे हे, ओह् जेह्ड़ा अल्ट्रासाउंड दा सिस्टम ऐ जेह्ड़ा, एड्डा बड्डा सब डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल ऐ, हालांकि डिस्ट्रिक्ट दे कंगार उप्पर ऐ अखनूर जेह्ड़ा ऐ, सब डिस्ट्रिक्ट निं होने, अज्ज दी डेट बिच डिस्ट्रिक्ट होना चाहिदा हा, लेकिन कुछ सियासी कारणवश जां कुछ साढ़े कुछ चुनिंदा जेह्ड़े साढ़े नुमाइंदे हे, उं'दी बजह कन्नै जेह्ड़ा अज्ज तक इसी डिस्ट्रिक्ट दा दर्जा बी निं दित्ता गेआ, देई जाई सकेआ इसी ऐ। और ओह्दे बिच जेह्ड़ा इत्थै जेह्ड़ा इ'नें केह् नां अपना अल्ट्रासाउंड सिस्टम लाए दा ऐ, इन्नी आबादी ऐ इत्थै साढ़े सब डिस्ट्रिक्ट दे बिच, लेकिन क्या मशीन अगर अज्ज खराब होंदी ऐ ते क्या ओह्दे कन्नै सैकंड हैंड निं रक्खी जाई सकदी, तां कि अगर ओह् खराब होई ऐ, दूई एक्टिवेट होई सकै? जी। इ'यां गै साढ़ा एक्सरे आह्ला ऐ, एक्सरे दे बी एह् चीज ऐ, केईं केईं दिन, केईं केईं म्हीने लग्गी जंदे न मशीनां ठीक होने दे बिच। और जेह्ड़ा पेशेंट ऐ, ओह् मजबूरी कन्नै जेह्ड़ा बाह्र जाइयै 700-700, 800-800 रपेऽ देइयै अल्ट्रासाउंड करवांदा ऐ। तो क्या एह्दे उप्पर केह् नां, जेह्ड़े बी इत्थै हैड बैठे दे न, क्या उं'दा एह्दे च कोई फर्ज निं बनदा कि ओह् अग्गें एह्दी जेह्ड़ी ऐ कंप्लेन देन जां एह्दी डिमांड देन? लेकिन कोई इसी करियै राजी निं ऐ। हर जेह्ड़ा बी आंदा अपना टाइम पास करा करदा ऐ। पिच्छें क्वार्टर न बने दे, पार्किंग बनी दी ऐ, लेकिन पार्किंग दे बिच बी जेह्ड़ियां न प्राइवेट गड्डियां जेह्ड़ियां न उत्थै पार्किंग बिच लगाई जंदियां न। साढ़े बिच रितेश गुप्ता होर बी हैन, रघुवीर सिंह होरें गल्ल दस्सी अपनी, अस इं'दे कन्नै बी गल्ल करगे। रितेश जी, आए दिन तुस जेह्ड़े ऐ सरकार दी नलायकी ते नाकामयाबी, जिसी बी आखचै, जो बी आखचै, उसी तुस उजागर करदे ओ। इक अस्पताल दा मुद्दा जेह्ड़ा इक गरीब तबके कन्नै जुड़े दा होंदा, क्योंकि सिद्धी जेही क्हानी उ'ऐ आंदी कि अस्पताल उ'ऐ होंदा जेह्ड़ा माड़ा होंदा। सौखे बंदे जेह्ड़े प्राइवेट क्लिनिक गी प्रैफरेंस दिंदे न, मगर एह् अज्ज दे हालात बदतर होई चुके न। व्याख्या करनी होऐ किस चाल्ली करनी? व्याख्या मैं इ'यां करूं कि अखनूर हॉस्पिटल दा नाम ऐ अखनूर सब डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल। मैं आखना एह् सब डिस्ट्रिक्ट वर्ड कड्ढी ओड़ना चाहिदा, एह्दा नाम रक्खना चाहिदा अखनूर रेफरल हॉस्पिटल जां अखनूर रेफर हॉस्पिटल। इद्धर कोई पेशेंट आंदा ऐ, पैह्ली गल्ल ते डाक्टरें दा टाइम ऐ 10 बजे, मिगी निं लगदा कोई 10:45, 11 बजे कोला पैह्लें पुजदा ऐ। फिर 2:30-3 बजे इ'नें अपने मरीजें गी बाह्र टाइम दित्ते दा होंदा, अपने क्लिनिक आह्ली बक्खी ध्यान होंदा, फटाफट नस्सने आह्ली गल्ल करदे। अल्ट्रासाउंड दा हाल तुसेंगी पता गै, जित्थै इस हॉस्पिटल च लाल सिंह हुंदे टाइम ते शाम लाल शर्मा हुंदे टाइम जित्थै ध्याड़ी दा 100-100 अल्ट्रासाउंड होंदा रेहा, अज्ज 20 निं होआ दे हैन। कदें कोई फाल्ट दस्सी ओड़दे, कदें कोई फाल्ट दस्सी ओड़दे। इ'यां अगर गौरमेंट मैडिकल कालेज च पीपी मोड़ पर अगर इक सब्स्टिट्यूट मशीन होई सकदी अल्ट्रासाउंड दी, अखनूर हॉस्पिटल च की निं होई सकदी? होर कोई निं करी सकदा, मी देई ओड़ो परमिशन, में पीपी मोड़ पर अल्ट्रासाउंड मशीन लाना, में 200-300 रपेऽ च गरीब दा करी ओड़ूं अल्ट्रासाउंड। इ'यां गै हाल एक्सरे दा ऐ, तुस ऐमरजैंसी च चली जाओ, ऐमरजैंसी च मिगी इ'यां लगदा कि अगर ठीक बंदा बी पेशेंट लेइयै आई, ओह् बी कन्नै बमार होई जा, ओह् स्मैल होंदी, ओह् हाल होंदा, तुसें दिक्खेआ गै। तुस एह् आउटर वेटिंग हाल दा अगर हाल दिक्खो, इक मिंट, में कैमरामैन गी आखना, उप्पर कैमरा मारेओ, इन्नी बुरी हालत ऐ। एह् लगदा ऐ एह् साढ़े अखनूर हॉस्पिटल दी हालत जेह्ड़ी ऐ, इक प्राइमरी हैल्थ सैंटर कोला बी बदतर ऐ। एम्बुलेंस टाइम पर निं मिलदी। गाइनी च चली जाओ, तुसें बड़ी खबरां कवर कीतियां, जनानियां बाह्र तड़पा दियां होंदियां, कोई दिक्खा दा निं होंदा। मतलब कि इस अखनूर हॉस्पिटल ब्यूरोक्रेसी दी बजह कन्नै मिगी लगदा अखनूर हॉस्पिटल दा कोई माई बब्ब रेहा ही निं ऐ। इत्थूं दे जेह्ड़े लीडर न, ओह् छड़ी लीडरी करदे न, हॉस्पिटल आनियै हॉस्पिटल दा हाल कोई निं दिखदा, कोई निं दिखदा। ते मेरी अपील ऐ तुं'दे माध्यम कन्नै, एडमिनिस्ट्रेशन कन्नै, कि अखनूर हॉस्पिटल पर गौर कीता जाए। इत्थै ना दवाइयां मिलदियां, ग्लूकोज तगर लोकें गी बाह्रों लैना पौंदा। टैस्ट जेह्ड़े न अंदर निं होंदे हैन, बाह्र दे जेह्ड़े प्राइवेट क्लिनिक दे मुड़े कम्म करा दे, ओह् इत्थां आनियै सैंपल लैंदे। मतलब इन्नी कमीशन खोरी ऐ हॉस्पिटल दे अंदर होई गेदी डाक्टरें दी। टैस्ट बाह्र होआ दे, अल्ट्रासाउंड बाह्र होआ दे, एक्सरे बाह्र होआ दे, इत्थै करा दे केह् न? एह् केह् करा दे न? ते मेरी थुआढ़े माध्यम कन्नै एलजी साहब कन्नै इक रिक्वेस्ट ऐ कि थोह्ड़ा अखनूर सब डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल पर थोह्ड़ा ध्यान दित्ता जाए, अदरवाइज इसी बंद कीता जाए, क्योंकि एह् गरीब दी हैल्प इत्थै बिल्कुल निं होआ दी ऐ, गरीब इत्थै लटोआ दा। जी, में इन्ना गै आखना। बिल्कुल, बड़े तरीके नै गल्ल सनाई कि सच्चाई ऐ कि गरीब लटोआ दा ऐ। अतुल जी, में दोबारा तुं'दे कोल आना। अतुल जी, गल्ल कीती जा कि अस्पतालै दे अंदर दवाइयें दी दकान बी खु'ल्ली ही। प्रधानमंत्री होरें इक बंदे गी रोजगार बी लाया, ओह् कुसै गी दवाइयां अज्ज दे टैम उप्पर उत्थै लभदियां नेईं। जेह्ड़े लीडरें दा कम्म हा, ओह् अज्ज समाज सेवी, में तुहानू आखना, रितेश होरें आखना जां बाकी लोकें गी आखना, ओह् अग्गें बधियै अवाज चुक्का दे न। ओह् लीडर कुत्थै गे न जिं'दी अवाज जेह्ड़े जनता इ'नें चुनियै उ'नें अग्गें भेजेआ कि भाई तुस साढ़ी अवाज चुक्को, तुस इ'नेंगी कस्सो, तुस इ'नेंगी पकड़ो कि भाई तुस प्राइवेट क्लिनिक बिच जाइयै ते अराम कन्नै बैठी सकदे ओ, अस्पतालें बिच कम्म करने बेल्लै तुसेंगी परेशानी होई जंदी। अल्ट्रासाउंड तुस बाह्र लिखी सकदे ओ, जेह्ड़ी तुं'दे अंदर आह्ली ऐ उ'नेंगी साफ निं लभदी। एक्सरा जेह्ड़ा अंदर आह्ला ओह् धुंधला लभदा, बाह्र आह्ला जेह्ड़ा ओह् क्लियर लभदा। केह् आखना चाह्गे उ'नें लीडरें गी तुस कि इक आने आह्ले टैम च उं'दे लीडरें दी केह् हालत होनी चाहिदी? दिक्खो शिव जी, अगर अज्ज अखनूर हॉस्पिटल दी एह् व्यथा होई ऐ ना, इन्नी दुर्लभ स्थिति होई ऐ, ते में एह् समझना कि कुसै दा कसूर निं ऐ, आम बंदे दा कसूर निं ऐ, इ'नें लीडरें दा कसूर ऐ जि'नें लोकें गी चुनियै भेजे दा। अज्ज अखनूर म्युनिसिपैलिटी दी गल्ल करगे, ओह् 13 दे 13 जेह्ड़े न इक्कै पार्टी दे बिलोंग करदे, नांऽ लैने दी जरूरत निं ऐ। बीडीसी बी बनाई ओड़े, डीडीसी बी बनाई ओड़े, होई सकदा उं'दी जुडिक्शन नेईं पौंदी होऐ, लेकिन उत्थूं दे मरीज ते इत्थै जरूर आंदे ना, ओह् बी पुच्छी सकदे न। और 2014 बिच जिसलै इत्थूं दे विधायक लोकल शैह्र दे जिसलै ओह् जित्ती आए, हर कुसै दी इ'यै उम्मीद ही कि होर किश सुधरग नेईं सुधरग, शायद अखनूर हॉस्पिटल सुधरी जाग, क्योंकि उं'दा अपना जेह्ड़ा पर्सनल दफ्तर ऐ इस हॉस्पिटल दे सामनै हा। लेकिन बड़े अफसोस दी गल्ल ऐ कि हालत ओह्दे कोला होर बदतर होई, सुधरी गै निं ऐ। क्यों? क्योंकि उ'नेंगी कोई डर खौफ गै निं रेह्दा। अज्ज दे इत्थै तक दलेरिया हॉस्पिटल दी, में तुसेंगी थोह्ड़ी देर पैह्लें दी गल्ल सनां, इक एक्सीडेंट केस होएआ बजार, शायद तुं'दी गै दुकान दे सामनै होएआ, और उस पेशेंट दी डाक्टर सारें दे सामनै आखदा ऐ कि जनाब, तुं'दा ते ऑपरेट होना ऐ, और ऑपरेट में प्राइवेट गै करना, तुस मिगी आखगे ओ ते में तुसेंगी बद्ध कोला बद्ध जीएमसी रैफर करी ओड़ना, और मेरे कोल ओह्दा कोई इलाज निं ऐ। इन्नी दलेरी उसलै गै होंदी जिसलै कोई पुच्छने मंगने आह्ला नेईं होऐ। तुस अस सिर्फ खबरां लाई सकने आं, लोक सिर्फ अवाज चुक्की सकदे न। जि'नें लोकें इ'नेंगी कस्सना, जि'नें लोकें इ'नेंगी एक्शन लैना ऐ, ओह् कुतै ना कुतै फिर इं'दे हत्थें च हत्थ पाए दे बैठे दे न। कुतै ना कुतै फिर उं'दा बी कोई स्हाब कताब इं'दे कन्नै फिक्स ऐ, ऐसा सेही होंदा ऐ, तां करियै गै ओह् इं'दे खलाफ एक्शन नेईं लैंदे न। और अस तुस बी जिसलै कुतै इं'दे खलाफ बोलगे ओ, ते शायद ओह् बी उ'नेंगी कड़वा लग्गग। लेकिन अस इ'यै गल्ल आखना चाह्गे, तुस बी बड़ा अच्छा कम्म करा दे ओ, होर लोकें जि'नें इं'दे खलाफ अवाज चुक्की ऐ, साढ़ा इक कर्तव्य बनदा, अस अखनूर दे निवासी आं, अगर अस इत्थूं दे गरीब लोकें आस्तै नेईं बोलगे, क्योंकि सरकारी हॉस्पिटल च कु'न्नै आना, इक गरीब बंदे ने गै आना ना। अगर अस लोक उं'दे आस्तै नेईं बोलगे, में समझना अस अपने आप कन्नै इनजस्टिस करा दे आं, अन्याय करा दे आं। असें ते बोलदे रौह्ना, भामें कुसै गी जिन्ना मर्जी कौड़ा लग्गै। में पिछले दिनें मंत्री साहब जिसलै इत्थै पूर्व मंत्री होर वैक्सीन लोआन आए दे, में उ'नेंगी बी क्वेश्चन कीता कि सर, इत्थै डाक्टर रातीं नेईं रौंह्दे न। उ'नें बी बड़ा मजाकिया तरीके कन्नै उसी गल्ल दी टालने दी कोशिश कीती, और ओह्दे बाद बी उस स्थिति पर उ'नें दोबारा कदें ना ते कुतै पता कीता होना, ना होर ओह्दे पर बोले होने। लेकिन बड़े अफसोस दी गल्ल ऐ कि शायद इं'दी लोकें दी गै ढिल्ल ऐ जेह्ड़ी अज्ज एह्दी व्यथा अखनूर हॉस्पिटल दी दिन ब दिन बदतर होंदे जा दी ऐ। अगर अस तुस लोक नेईं खड़ोते, इ'नें लोकें हैनी एह्दी चिंता करनी और एह् हॉस्पिटल वाकई इक खाल्ली रैफरल हॉस्पिटल बनियै रेही जाना। बस इन्नी गल्ल आखां। जी रितेश जी, जंदे बेल्लै लास्ट बेल्लै मुद्दा गरमाना चाहिदा। अखनूर दे लोक बेचारे सिद्धे सादे, क्योंकि ग्राईं लोक न बेचारे, आंदे, उ'नें इक पर्ची दिंदे, डाक्टर साह्ब बी लिखदे पंज सत्त टैस्ट जेह्ड़े होंदे न, क्योंकि नियम दे अनुसार ओह् ठीक लिखदे होने, ऐसे उ'नें उं'दे पर ब्लेम निं करा दे। मगर जिसलै ओह् टैस्ट करान लबार्टरी बिच जंदे, लबार्टरी आह्ले केह् आखदे, 4 बजे दे बाद, 3 बजे दे बाद। जेह्ड़ा मरीज सवेरे 10 बजे आग, ओह् 4 बजे तक वेट करग कि उसी 4 बजे ओह् रिजल्ट लब्भेगा। ओह्दे बाद जेह्ड़ा ओह् डाक्टर बेचारा उत्थै बैठी रौह्ग, उ'न्नै ते अपने घर जाना, क्योंकि ओह्दी ड्यूटी 4 बजे तक ऐ। ओह्दे बाद केह् होंदा कि उ'न्नै परेशानी बिच, उ'न्नै प्राइवेट बिच जाना ही जाना। ओह् अपना 100, 200, 300 रपेऽ फीस बचाने दे चक्करें इत्थै 1000, 1500 रपेआ खर्चियै जंदा। केह् आखना चाह्गे ओ? किन्ना इस व्याख्या, किन्ना, केह् आखना चाह्गे? एह् बी ते ओह् ऐ ना इक, में गैंग आखां जां केह् आखां, जिसलै डाक्टर आखदे मरीज गी 4 बजे दे बाद आएओ, ते मरीज अगर बड़े क्रोनिकल हालत बिच ऐ ते क्या ओह् बचग 4 बजे तक? उसी मजबूर कीता जंदा कि तूं प्राइवेट दस्स, बाह्र दस्स, ते इशारा अपने असिस्टेंट दे थ्रू मिली जंदा कि फलानी क्लिनिक पर इन्ने बजे तूं पुज्जी जायां, में तुगी दिक्खी लैगा। रेही गल्ल छे सत्त टैस्ट जेह्ड़े लिखदे न, ओह्दे च दो जां तिन्न गै टैस्ट होंदे जेह्ड़े मरीज दे कम्मा दे होंदे न, तिन्न चार टैस्ट ऐसे एक्स्ट्रा लिखी ओड़दे जेह्दा ओह्दी बमारी कन्नै कोई लैना देना निं होंदा। सिर्फ ओह्दा बिल बधाने आस्तै, क्योंकि उ'नेंगी कमीशन मिलदी डाक्टरें गी बाह्रों लबार्टरियें च, ओह् बिल बधाने आस्तै कीता जंदा। दूआ, में बापस बाइट देन तां आया कि कुछ साल पैह्लें इत्थै इक फेयर प्राइस शाप खोह्ल्ली गौरमेंट ने। जी, जी, हां, बिल्कुल। ठीक ऐ, हून में नाम निं लैना चांह्दा, एह् थोह्ड़ा जेहा हून कंट्रोवर्शियल होई जाना, कुछ लोकें चिड़ना मेरे कोला। उसी 2 जां 3 साल आस्तै ओह्दा टैंडर मिले दा हा। में एह् पुच्छना चाह्न्नां थुआढ़े माध्यम कन्नै एलजी एडमिनिस्ट्रेशन गी कि ओह् केह्ड़ी ताकतां न कि बगैर टैंडर कड्ढे दे उस दुकानदार गी बार-बार एक्सटेंशन मिली जा दी। ओह् कौन लोक न जेह्ड़े उसी सपोर्ट करा दे न, उसी सरकार दे अंदर कौन लोक समर्थन देआ दे न कि ओह् दुकान मेरे स्हाब कन्नै 8-10 साल दा लगातार इक्को बंदा चलाई जा दा, विदाउट टैंडरिंग होए दे, अंदरो अंदरी पता निं कोले टैंडर होंदे ते उसी गै एक्सटेंशन मिली जा दी। एह्दे पर बी गौर होना चाहिदा। मेरी एलजी साहब कन्नै दरख्वास्त ऐ कि टैंडरिंग करवाई जाए, ओपन टैंडरिंग करवाई जाए, क्योंकि ओह् इक्को दुकानदार लगातार कराई, और फेयर प्राइस शाप ऐ, ओह् फेयर प्राइस पर नेईं मिला दी लोकें गी, आलमोस्ट एमआरपी पर दवाई मिला दी, ते फिर ओह्दा केह् फन हा? जिस पर्पस आस्तै ओह् दुकान खोह्ली गेई ही हास्पिटल दे अंदर, ओह् अज्ज बी लगातार चला दी, इलीगल तरीके कन्नै चला दी, टैंडरिंग दोबारा नेईं होई ऐ, ते ओह् कि'यां, कोह्दे कन्नै सैटिंग ऐ, कि'यां सैटिंग ऐ, हून में ओह्दे पर ज़्यादा जोर निं देना चांह्दा। में तुं'दे माध्यम कन्नै इ'यै आखूं कि एह्दे पर गौर कीता जाए इस मसले पर, और टैंडर ट्रांसपेरेंसी कन्नै कड्ढे जान, और ओपन टैंडरिंग होनी चाहिदी। जी। धन्यवाद जी। एह् तुसें सारे समाज सेवियें दी गल्ल ते सुन लेई, एह्दा नचोड़ तुसें कड्ढना अपने कमैंट दे द्वारा। में एलजी साह्ब अग्गै इक गुहार लाना, इक रिक्वैस्ट करना कि एल्लै फुली जेह्ड़ा डिपैंड, जेह्ड़ा आम बंदा तुं'दी तरफ दिखदा ऐ, तुं'दे इक हीखी रखदी, उ'नें हीखी रक्खी दी ऐ कि हां भाई, एलजी साह्ब कुछ करनगे। पत्रकार दा इक्को धर्म होंदा कि खबर लाना ते ओह् खबर जेह्ड़ी एडमिनिस्ट्रेशन तक पजाना, ओह्दे बाद मिगी लगदा तुं'दे तक बी पुजदी होनी। मगर गल्ल एह् आंदी ऐ कि जि'यां में निक्की हारी गल्ल सनां कि इक दिन इक जनानी लेडीज, प्रैगनेंट लेडीज बमार होई, किसे ने मिगी फोन कीता कि चलो भाई, मेरे कन्नै जाना, अस गे अंदर। सब तों पैह्ले उस लेडीज कन्नै इक्को जेह्ड़ा अटैंडेंट हा, अंदरूं केह् आखदे, "जाओ पैह्ले द्रौड़दे इक ग्लव्स लेई आओ, इक पैकेट ग्लव्स लेई आओ, ओह्दे बाद असें उ'नें चैक्क करना।" फिर दूई वारदात दी गल्ल कीती जा, कुसै गी स्नेक बाइट होई जा, "जाओ पैह्ले इन्ने एमएम दी सूई बाह्रू लेई आओ।" कुसै गी ग्लूकोज चढ़ाना, "जाओ पैह्ले पैप बाह्रू लेई आओ।" कोई बी जेह्ड़ी फैसिलिटी अगर अखनूर बिच, अखनूर सब डिस्ट्रिक्ट अस्पताल बिच रक्खी दी गै नेईं ऐ, ते जि'यां कि सरकार इसलै हर चीज़ गी प्राइवेटाइजेशन करा दी गै ऐ, ते में ते आखना लग्गे हत्थ इसी बी करी ओड़ो, केह् पता कुसै दा भला होई जा। तुस जुड़े र'वो जम्मू परिवर्तन कन्नै। कैमरा नशनी शर्मा कन्नै शिव विरागी, अखनूर।